सही ख़ालिद जुनेद साहब, अवां सम्झो था त ही जेका सूरत हाल आहे इन मां निकिरण जे लाइ सिंध जे समूरनि क़ौम परस्त, तरक़ी पसंद, रोशन ख़्याल, एतदाल पसंद माण्हू जेके आहिनि उन्हनि जी का गोलमेज़ कॉन्फ्रेंस थिए, को डिस्कोर्स थिए त हिन बहरान मां कीअं निकिरिजे ऐं बलूचिस्तान मां ईंदड़ जेको लाश आहिनि उन्हनि ते जेको सिंध में जेका कावड़ आहे, जेका नौजवाननि में या सोशल मीडिया ते जेका कावड़ नज़र अचे थी उनखे कीअं थधो कजे या उन सॼी कावड़ खे कीअं मुनज़िम करे मुतहद करे क़ौमी फ़ाइदे में इस्तेमालु कजे। छा इन लाइ अवां सम्झो था त का फौरी तौर ते गोलमेज़ कॉन्फ्रेंस कोठाइणु घुरिजे? साईं, मां वरी बि चवंदुसि त इहो इन वाक़े खे असां बाक़ी सॼी सियासत जेका बलूचिस्तान में थिए थी, सिंध में थिए थी ऐं पाकिस्तान में थिए थी उन खां अलॻि करे कटे रुॻो इन वाक़े खे अलॻि करे खणी नथा सघूं। असांखे उन जे में ॾिसणो पवंदो त उहा सॼी कीअं थी थिए पई। ऐं हिकिड़ो त मां जीअं चयो वरी बि इन जी मां वाक़े जी मज़म्मत थो कयां ऐं जेकॾहिं BLA कयो आहे त BLA जी बिल्कुलु मज़म्मत करणु खपे, उनजो सिंध में बाइकाट थियणु खपे या जेका बि ॻाल्हि थिए, पर इन खे बिल्कुलु नस्ली तौर ते ॻाल्हि खे नथो खणी सघिजे ऐं चइजे त रुॻो बलो था इहे सिंधी था मारिजनि, ईअं न आहे ॻाल्हि। हू अहिड़ियूं ग़लति कारवायूं इहे नस्ली बुनियादनि जूं कंदा रहंदा आहिनि। पंजाबी माण्हू इलाही इन ई जिदोजहद इन्हनि जी जंग में चइजे त मारिजी विया आहिनि। कुझु साल अॻु में हिते कराचीअ जी उर्दू स्पीकिंग हिकिड़ी माई जेका बलूचिस्तान यूनिवर्सिटीअ में पढ़ाईंदी हुई, उनखे 15 साल 16 साल थी विया हुते, उनखे हिते कराची यूनिवर्सिटीअ में बि जॉब मिलियो पिए, पर हुन चयो त न मां उते बलूचिस्तान यूनिवर्सिटीअ में पढ़ाइणु पसंदि थी कयां। उनखे बि उन्हनि क़तलु करे छॾियो हुयो। त उन्हनि जी नस्ल परस्तीअ खे कंडेम करणु घुरिजे त तव्हां नस्ली बुनियादनि ते मिसकिन माण्हुनि खे छो था मारियो। ईअं न त वरी उन्हनि जी नस्ल परस्तीअ जवाब में असां वरी नस्ल परस्त थी वञूं। नस्ल परस्ती ऐं क़ौम परस्तीअ में वॾो फ़र्क़ु आहे, उनखे असांखे ॾिसणु खपे। ऐं जेका हिते सियासत थिए थी पई सिंधी माण्हुनि खे साईं बिल्कुलु इन ते करणु खपे, पर इन खां वधीक तइदाद में माण्हू सिंधियुनि जी हुकूमतुनि जे दौर में, जॾहिं सिंध में उन्हनि जी हुकूमत आहे, पाकिस्तान में हुकूमत आहे, इन खां वधीक सिंधी माण्हू मारिया विया आहिनि। उन्हनि छा कयो आहे? MRD जे नाले ते सिंधी माण्हू केतिरा मारिया विया उन जे ते, उन जो छा कयो? उन ते अॼु कंहिं ॻाल्हायो आहे? उन पार्टीअ जंहिं सिंधी माण्हुनि खे सॾु ॾिनो ऐं सिंधी माण्हू एतिरा मारिया विया, उन जेको आहे सो उन्हनि खे मारींदड़ फ़ौज खे वञी एवॉर्ड ॾिनो जमहूरियत जो। केरु उन ते ॻाल्हाए थो? त ॻाल्हि इहा रुॻो कोन्हे को त हाणे सॼी जेको हिते इहो सियासत आहे हिन मुल्क में थिए थी पई, उन सॼीअ खे असांखे ॾिसणो पवंदो। इन वाक़े खे हिकु त अलॻि करे न ॾिसबो, ॿियो इनखे नस्ली बुनियादनि ते ॾिसणु बिल्कुलु ग़लति आहे ऐं इहो ख़तरनाक थींदो। बलोच जेकर नस्ल परस्ती कनि था, मां चवां थो असांजा माण्हू मारिया अथऊं, असांखे उन्हनि नुक़सानु ॾिनो आहे, पर इन खां ॾहों नुक़सानु हुननि पंहिंजी जिदोजहद खे ॾिनो आहे। त जेकॾहिं असां वरी रद्द अमल में ओड़ी कंदासीं त असां उन्हनि खां वधीक पाण खे नुक़सानु ॾींदासीं। तंहिं करे ईअं न ॾिसिजे, सियासी उन ते ॾिसिजे ऐं उनजो जवाबु इहो आहे त मज़बूत सिंध जी क़ौमी तहरीक नज़रियाती बुनियादनि ते उहा मज़बूत हुजे जेका इन जो जवाबु ॾेई सघे। उन ते असांखे सोचणु घुरिजे त उहा छो नथी थिए। नस्ली बुनियादनि ते ख़ुदि सिंध में गुज़िरियल केतिरनि सालनि खां नस्ली बुनियादनि ते एतिरे सियासत थिए थी पई। चांडियनि जी तंज़ीम ठहे थी, खोसनि जी थी ठहे, जुणेजनि जी तंज़ीम थी ठहे ऐं उन्हनि खे सियासी पार्टियूं सपोर्ट कंदियूं रहियूं आहिनि। अदीब दानिश्वर उन्हनि खे सपोर्ट कंदा रहिया आहिनि। पोइ जेकॾहिं असां पाण नस्ली बुनियादनि ते कयूं था, चांडिया खोसनि खे मारनि था, खोसा जुणेजनि खे मारनि था, उहे केतिरा माण्हू असां नस्ल परस्तीअ ते मारिया आहिनि। हे बि नस्ल परस्तीअ ते मारनि था। त उहा सियासत असां पंहिंजी दुरुस्त कयूं। उन में मां चवां थो सियासी लीडर बि उन में शामिलु रहिया आहिनि। जेके नस्ली तंज़ीमूं आहिनि उन्हनि खे वॾा वॾा सियासी लीडर सपोर्ट कंदा आहिनि। पीपुल्स पार्टी बि सपोर्ट कंदी आहे। नेशनलिस्ट लीडर जेके GSUनि जे नाले में कमु था कनि, उहे बि नस्ल परस्तीअ वारनि तंज़ीमुनि खे उन्हनि जो हथी ॾींदा आहिनि, जेके हिक ॿिए खे क़तलु कंदा आहिनि। तंहिं करे नस्ल परस्ती जेका आहे कंहिंजे बि तरफ़ां थिए क़ाबिले मज़म्मत आहे, ग़लति आहे ऐं उहा सभ खां वधीक जेको बि नस्ल परस्ती करे थो उहे पंहिंजो पाण खे नुक़सानु था ॾियनि। तंहिं करे असांखे, मां वरी चवंदुसि त इनखे सियासी बुनियाद ते ॾिसणु घुरिजे। जेका बि धुर करे थी उन धुर खे जेतिरो बि कंडेम कजे, जेका बि उन जे बारे में का सलाह बीहे,
पर नालो वठी त बाबा फलाणी जेका तंज़ीम थी करे दहशतगर्दी थी करे उन जे ख़िलाफ़ु आहियूं, न की बलोच क़ौम खे या सिंध में रहंदड़ बलोच नसुल जे माण्हुनि खे कंहिं बि क़िस्म जो असां उन्हनि खे निशानो बणायूं। पर सिंध में त जेके बलोच रहनि था या सिंधी रहनि था उन्हनि जे विच में त को तकरार ई कोन्हे न सही, ऐं न ई हिते को झेड़ो थियो आहे, न ई हिक ॿिए जा असां माण्हू मारिया आहिनि सिंध में। हीअ त सॼो कुझु क़त्लेआम बलोचिस्तान में थो थिए, लाश उतां था अचनि न। त हीअ असां बलोचिस्तान जे क़त्लेआम जे दौरान ॻाल्हाईंदे असां सिंध जे बलोचनि खे हर उन में कीअं था शामिलु कयो त हिते बि तज़ाद पैदा थींदो, इहो शक असां छो था पैदा शक नथा कयूं। तव्हां सोशल मीडिया खोले ॾिसो, उन ते वॾा इहे मुतालबा था पिया थियनि त असांजा माण्हू उते कमु करणु वञनि था, उन्हनि खे नथो बर्दाश्त कयो वञे त जेके हिते रहनि था पिया उहे बि हलिया वञनि। नाला वठी माण्हुनि चयो त अताला मेंगल फलाणो उहे जेके सिंध में रहनि था उहे हितां टपड़ खणी वञनि, न त पोइ जीअं सम्झंदा। इहो सोशल मीडिया भरियो पियो आहे हिन सां। अदा मां तॾहिं थो चवां इहो त भला सिंधी माण्हू एतिरो त राइट सिंधी माण्हू जे घर में जेकॾहिं लाश अचे ऐं उनखे रोज़ बेगुनाह माण्हुनि जा 10-10 लाश मोकिलींदा त इहो मुतालबो बि न कनि चाहींदा था। बलोचिस्तान मां ईंदड़ भाउर जेके सिंध में अचनि था, भला जे असांखे उते असांजो माण्हू अचे थो मारियो था, भला तव्हां महिरबानी करे वापसि थी वञो। मां इहो थो चवां त मां इन खे ग़लति थो चवां त बलोच चवनि। मां थो चवां त जेका धुर करे थी इहो वाक़ियो उन धुर खे उनजो ज़िम्मेदार बणिजे। जेका पार्टी थी करे उन खे करे आहे। नस्ल परस्तीअ जी ॻाल्हि ई ग़लति आहे। जेका पार्टी करे थी उनखे करणु घुरिजे। हिते असां अॻ में नस्ल परस्तीअ जी सियासत करे चुका आहियूं, उन जो अंजाम सां MQM हिते नस्ल परस्तीअ जी सियासत कई, जवाब में असांजे केतिरनि क़ौम परस्तनि उहा ई नस्ल परस्तीअ जी सियासत कई। तबाही कंहिंजी थी, सिंध जी थी। वतन असांजो आहे, घर असांजो आहे, उन में बाहि ॿरे थी, घर मुंहिंजो सड़ंदो। जेको ॿाहिरियों माण्हू आहे उहो छॾे हलियो वेंदो। असां इहो को चङो कमु न कयो त MQM नस्ल परस्ती कई, असां उन जवाब में नस्ल परस्ती कई। सिंध जी तबाही थी ऐं वॾा हिते मोतबर, छाकाणि इहा सवली आहे, इहा आसान आहे। नस्ल परस्तीअ ते जल्दी माण्हुनि खे मुश्तहिल करणु ऐं कुझु माण्हुनि खे पंहिंजो हमदर्द बणाइणु, इहो ई हितड़े माण्हुनि कयो आहे। त वरी असां इन खे नस्ल परस्ती बणायूं था। MQM मामिलो कयो, बाबा तव्हां MQM सां विड़ो। हिकिड़ा माण्हू जेके पाण खे वॾा जेको आहे सिंधी महाजर झेड़िया चैंपियन था चवनि, उन MQM जो त हिकिड़ो बि माण्हू कोन मारियो। रस्ते वेंदे मिसकिन महाजर माण्हुनि खे मारियऊं, नस्ल परस्ती वधी। त अॼु बि जेका धुर करे थी उन जो नालो वठी उन धुर सां जेको बि करिणो हुजे उहो उन सां कजे। बलोच ऐं सिंधीअ जो रंग ॾियणु ई ग़लति आहे मुंहिंजे हिसाब सां।